दोस्तों नमस्कार। फिर एक बार हाजिर बने रहो सबकी सेवा में देवी गीत लेकर के। एगो भक्त माँ शेरवाली के का वर्णन करता, का कहता, वीडियो के लाइक करब सबे, चैनल के सब्सक्राइब कर ले जा, बेल आइकन प्रेस कर के ऑल पर क्लिक कर ले जा। कमेंट पे बताइए सबे कैसा लागल था। कैसे भक्त कहता, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में। कोई कहता तू रहती विंध्याचल में, कोई कहता तू रहती विंध्याचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया। तोहर दर्शन कइल बाटे बहुते सरल, बस नजर चाही श्रद्धा भगत से भरल। तोहर दर्शन कइल बाटे बहुते सरल, बस नजर चाही श्रद्धा भगत से भरल। रूप पार्वती बा हिमाचल में, रूप पार्वती बा हिमाचल में, मैया है तेरे आंचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में। बाली खल वेद में राउर महिमा जवन, सब सही बाए माई सब कहल कुल तवन। बाली खल वेद में राउर महिमा जवन, सब सही बाए माई कहल बाल तवन। वायु में अग्नि में तू ही जल में, वायु में अग्नि में तू ही जल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया है तेरे आंचल में, मैया। कल्पना से परे बाटे राउर छवि, कैसे वर्णन करी कोनो आनंद कवि। कल्पना से परे बाटे राउर छवि, कैसे वर्णन करी कोनो आनंद कवि। तू ही बाड़ू बसल चित चंचल में, तू ही बाड़ू बसल चित चंचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में। कोई कहता तू रहती विंध्याचल में, कोई कहता तू रहती विंध्याचल में, मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में, मैया मेरी दुनिया है।